छत्तीसगढ़ में एक ठो अउ मूवी जो है बहुत जबरदस्त बन के आत हे। अउ आप मन ला बता दंव, फिल्म के नाम है गुइयां। जी हाँ संगवारी, गुइयां फिल्म जो है बहुत ही जोर शोर से जो है गुइयां फिल्म के बात चर्चा चलत हवय। अउ फिल्म ला लेके आत हवय अमलेश नागेश। जी हाँ संगवारी हो, अमलेश नागेश ए फिल्म में खुद स्क्रिप्टिंग करे, खुद रोल करे, खुद जो हीरो के एक्ट भी करे हवय। अउ एकर अपोजिट जो है काम करत हवय हेमा शुक्ला। अउ हेमा शुक्ला जो है एमा हीरोइन के रोल करे हवे। फिल्म जो है बहुत जबरदस्त होने वाला है। फिल्म में जो है आप मन ला एक्शन भरपूर मात्रा में देखे ल मिली, वही आप मन ला जो है रोमांटिक सीन भी बहुत देखे ल मिली। फिल्म के गाना मन कुछ ही टाइम बाद रिलीज होने वाला है, आप मन ला बहुत ही सुघर लगने वाला है। फिल्म के मैं बात करूँ तो फिल्म के बजट जो है बहुत ही भारी भरकम है वैसे छत्तीसगढ़ी सिनेमा जगत के हिसाब से, लेकिन फिल्म के जो रोल है, एक्शन सीन है, जो शूटिंग है वो इतना ज़बरदस्त जगह होए है कि फिल्म के जो बजट है वो इतना होना जायज़ है। अउ आप मन ला बता दंव कि फिल्म के बजट है 1 से 1.5 करोड़। जी हाँ संगवारी हो, 1 से 1.5 करोड़ में ये फिल्म बन के आत हवय। अउ फिल्म के शूटिंग जो है कंप्लीट हो चुके है अउ बहुत ही जल्द आप मन के नज़दीकी सिनेमा घर में जो है ये फिल्म देखे बर मिली। तो फिल्म से रिलेटेड आप मन ला मैं जानकारी देवत रहूँ अउ इसने जानकारी ले बर आप मन ह चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर लो। अउ फिल्म जो है ये का धमाका मचा पाही कि नहीं मचा पाए, एला कमेंट में जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।